वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणीविनायकौ। आओ मानस प्रेमी संत समाज, बाबा गोस्वामी तुलसीदास जी अंकित करे हे रामायण के प्रथम श्लोक में। प्रथम श्लोक में गजानन स्वामी ला वंदना करे हे और माता सरस्वती जी के। सोचो, विचारणीय बात हे कि माता ये प्रथम पूजनीय, प्रथम नेवता ही काबर दिस गोस्वामी तुलसीदास जी, और प्रथम पूजनीय ही काबर हे? पूरा 33 कोटि देवी देवता हे, लेकिन 33 कोटि देवी देवता में सिर्फ और सिर्फ गणेश जी ला ही प्रथम नेवता दे जाथे। और एक वो समय के बात हे, जेन समय भगवान शंकर जी एक शर्त रखे रहिस अपन दोनों पुत्र से, और शर्त ये रखिस कि जेन पृथ्वी के पहली परिक्रमा लगा के आ जाही, वोला ये संसार में प्रथम पूजनीय माने जाही। और भगवान कार्तिकेय जी अपन सवारी के साथ निकल गे, और सवारी के साथ निकल गे, ओकर बाद गजानन स्वामी भी आथे, और गजानन स्वामी अपन सवारी में बैठ जाथे। और गजानन स्वामी तो बुद्धि के दाता हे, बुद्धि के देने वाला हे, जेकर कारण हम सबला आज ये सब कार्य करे में सहायता होथे। अइसन बुद्धि के दाता ये दिमाग लगाइस अपन बुद्धि में कि पूरा मैं पृथ्वी के का परिक्रमा लगाहूँ, मोर बर तो पूरा के पूरा संसार मोर माता पिता ही हरे। और ऐसे विचार करिन, और विचार करे के बाद गजानन स्वामी हे तौन अपन माता पिता के अपन सवारी के साथ परिक्रमा लगा लिस, और परिक्रमा लगा के खड़े हो गए। ओकर बाद कार्तिकेय जी महाराज आथे, और तब शंकर जी महाराज गजानन स्वामी ला ये वरदान देथे कि प्रथम पूजनीय, आज से तोला प्रथम पूजनीय माने जाही पूरा संसार में। तब कार्तिकेय जी महाराज ला ये बात अटपटा लागथे। अटपटा कैसे लागथे कि भगवान गणेश तो एकर परिक्रमा लगाए ही नहीं हे पृथ्वी के, पृथ्वी के परिक्रमा तो मैं बस लगाहूँ। तो अपन पिताजी से ये प्रश्न करथे कि पिताजी, आप गजानन स्वामी ला कैसे, आप ये ला कैसे ये वरदान दे सकथो, जबकि पृथ्वी के परिक्रमा तो मैं लगाहूँ, और एकर आपके कहे अनुसार तो ये पृथ्वी के परिक्रमा के अनुसार मोला प्रथम पूजनीय माने जाही। तो भगवान शंकर जी ये कथे कि पुत्र, आज गजानन गणेश जी आज अपन दिमाग और बुद्धि सबके दिमाग लगा करके आज हम दोनों के अपन माता पिता ला प्रथम उपाधि दे हे। और ये प्रथम उपाधि के कारण आज हमर दोनों के परिक्रमा लगा के आज खड़े हो गए हे। अपन माता पिता से बढ़कर कोई नहीं है ये दुनिया में, ये आज संदेश देते हुए गणेश जी आज परिक्रमा लगा हे। तो आज मैं गणेश जी ला ये वरदान देत हूँ कि आज से ये प्रथम पूजनीय होही। और कार्तिकेय, मैं तोला ये भी वरदान देत हूँ कि पूरा देवता मन के सेनापति के सेना, पूरा देवता मन के सेना के सेनापति के आज ये वरदान तोला मिलत हे। अइसन वरदान आज देथे। तो कार्तिकेय जी अपन माता पार्वती से ये कथे कि मैया, मोला पिताजी के ये बात अटपटा लागत हे, काबर आप ही कुछ करो। एकर कारण माता पार्वती एक वरदान अपन स्वामी भोले जी से मांगथे और कथे माता पार्वती कि भोले, आप सिरतोन में अइसन भोला हो, जोन आप अइसन वरदान दे देथो, आप ला सोचे ला नहीं लागे, ना समझे ला नहीं लागे। लेकिन आज आपसे मैं ये वरदान मांगत हूँ कि आज के बाद आपके परिक्रमा कोनो झन लगाए स्वामी, यही वरदान मोला चाहिए। और आज से, तब से आज तक शंकर भगवान के मंदिर में, शिवलिंग के मंदिर में काकरो कभी परिक्रमा नहीं होय। और परिक्रमा होथे भी तो आधा होथे, आधा करके फिर वापस चल जाथे। और तब से आज तक गजानन स्वामी ला प्रथम पूजनीय माने गे हे। यही कारण से आज आप सबके बीच रखे के प्रयास करे हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री सीताराम, जय गजानन स्वामी।